मने धोखो कुण दियो? मने? मने भी धोखो दे सके कोई? वो कीकर? राधे राधे दोस्तों, कीकर हो आप सब? आप मने मारवाड़ी में बहुत पसंद करी और बहुत अच्छा व्यू भी दिया और पर्सनली मने खूब लोग फोन करने भी किया कि आप मारवाड़ी में व्लॉग बनाओ, तो आज रो व्लॉग भी मारवाड़ी में है। पिरावड़ियों करनी है जको भेळी करूं खाटी सा, कोई मोल मंगाऊं, कोई अटी उटी हूं लऊं, तो थोरे घरे खाटी सा वे तो मने कहीजो। तो अतरो विकोरो कीधो, एक मैं खाली रोटी ने हाग बनाया ने अतरो विकोरो कीधो। मारे घर हेंग हूं दुखी है कि थे विकोरा घणा करो, अतरा हारे ही मैं बर्तन कर दिया। तो हमें मूं आप ही बैठी बैठी धोऊं, हेंग हूं पहला स्टैंड वे रियो, बढ़िया चकाचक करे ने धोवा ढूकी बर्तन, एक कुंडो भरे ने बर्तन धोया। बर्तन बारे धोऊं क्योंकि मने बैठा बैठा बर्तन धोवा रा मजा आवे। अतरा हारा बर्तन धोया, बस मैं क्यो हाथ हाथ कपड़ा ही धो दो, क्यों मशीन ने दोरी करो, ओ योगा करो। हाँ, काले वैसे ही छुट्टी कीधी थी, तो योगा ही वे जाई पर। तो देख लो आप, मैं अतरा अच्छा आप हाथों कपड़ा धो दियो, जिकी आप हल्दी हुकोई थी तावड़। तो उन्हें आज कस दी मोटी मोटी कसी हूँ, मोटी मोटी कसी हुको हूँ, तो मैं क्यो आज तोल दूं हल्दी ने, कसिया पछे हल्दी कतरीक हुई। तो मैं जोण्यो कोई 100 ग्राम कम हुई हुई, और 2 किला हल्दी लायोड़ी है। तो जो ही देखियो कोंटा होमो के अणमें तो 400 ग्राम हल्दी कम, ओ सदमो के धोखो, मारे हाथे कणे धोखो कीधो, मारे ऊपर डागला में हल्दी कुण ले गयो? हल्दी कोई नी ले गयो, हल्दी ज्यों ज्यों हुके वजन कम वे। व्लॉग अच्छो लागो हो तो लाइक करजो, पछे एने गंगू ने लाड कीधा।